बुलड़ी शाह करीम खां एडिटर दोस्त AS लाशारी मोकिली आहे संदसि दोस्त जी ही तहरीर। जाड़ावा स्टॉप भरिसां ॻोठ हाजी महमद रहीम लाशारी खां नवाज़ गुल लाशारी पंहिंजे सूहन अखरनि में लिखे थो त दोस्तनि खां सवाइ मुंहिंजी ज़िंदगी तनहा आहे। पर छा करियां, ज़िंदगी में घणाई ॾुख सुख मिलनि था, पर पोइ बि ज़िंदगी त ज़िंदगी आहे। ज़िंदगी ॾुखनि ऐं सुखनि जो सफ़र आहे। पर अॼु नवाज़ गुल लाशारी पंहिंजे दोस्तनि खे यादि करे थो, चवे थो दोस्त मुंहिंजे लाइ थी वञो सदाईं। दोस्तनि खां सवाइ ज़िंदगी अधा आहे, पर अॼु ईअं ई दोस्त मूंखे यादि अचनि था। अब्दुसलाम लाशारी हर वक़्तु मूंखे यादि करे थो ऐं मुंहिंजे लाइ रोए थो त मूंखे विसारे न छॾियां। ॿियो दोस्त ज़हीर अहमद लाशारी रोई करे मूंखे यादि करे थो। अॼु ताईं मूंखे हर वक़्तु चवंदो आहे नवाज़ गुल तव्हां मूं ॾांहुं छो नथा अचो। रोई करे चवे थो त दोस्त हुजनि तव्हां वांगुरु जेके सॾ जे सॾ ॾियनि। पर अॼु मूंखे इहो वक़्तु यादि आयो आहे जेको स्कूल में गॾु पढ़ंदा हुआसीं। ऐं सजाद अली लाशारी स्कूल में गॾु पढ़ंदा हुआसीं। हर वक़्तु चवंदो हो तूं मूंखे विसारे न छॾिजांइ। यादि आहिनि दोस्त मूंखे। दोस्तनि लाइ हमेशह दुआगो आहियां। दुआ थो ॾियां त दोस्त सदाईं ख़ुशि हुजनि, सदाईं मुस्कुराईंदा रहनि, सदाईं शाद ऐं आबाद हुजनि।